संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला अउ दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। हेलो एवरीवन, स्वागत है मोर चैनल में। हमर चैनल में आप मन के, चलो जल्दी से लाइक कर दो सबसे पहले तो, और सब्सक्राइब करना मत भूलियो, ताकि आप मन ला वीडियो, नया वीडियो देखे बर मिल जाए, ठीक है। चलो फिलहाल तो मोर लैपटॉप खराब हो गे रिहिस और लैपटॉप फिलहाल रेडी हो चुकिस हे, बन गिस हे। दिखात हन का प्रॉब्लम, बतात हन। ए दोनों जी तो का करत हे, सब्जी बनाते हैं। और ये हमारे सबसे लेट में उठने वाली मैडम, करेला। आज थोड़े मैडम के तबीयत खराब है, कल से बेचारी। शक्ल देखो, शक्ल। तबीयत खराब हो गइस हे, पता नहीं का होत हे, कल से थोड़े से शांत शांत। चलो, अब मोर लैपटॉप यहाँ पे आ गिस हे, बाकी लैपटॉप के चार्जिंग नहीं ठीक है, लेकिन फिर भी कम से कम चल तो जाए। तो ये रहे मोर लैपटॉप। फिलहाल अभी एक हफ्ता बर बाहर गे रिहिस दुकान एसुस, अब बोलत रहिन कि एसुस के लैपटॉप ज़्यादा नहीं बन पाए, ख़राब होए ले, तो मत लो, लिहो करके दुकान वाला बोलत रहिस, पता नहीं। बाकी मैं तो हमेशा से लेके रखूँ। हमारे फोटो ये, कमेंट करके बताओ कौन कौन पुराना वीडियो देखना चाहत हो, मोर पुराना ब्लॉग्स, जो कि जब ब्लॉग नाम ला कोई जानत नहीं रहो ना, तब से ब्लॉग बनात रहे तब के। देखो ब्लॉगर, देखो धान मीसे वाला ब्लॉग, देखो देखो। अरे मोर पुराना वीडियो देखना चाहत हो ना, बचपन वाला, मैं बचपन से बनात हूँ वीडियो, बहुत कोई ला नहीं पता होही, बाकी बहुत सारा मन ला पता होही, काबर कि यही चैनल है जो कि पिछले 8 साल से चलत आता है, ये वाला चैनल। तो ये देखो विनय राठिया के एंट्री, धूप के बारा। पहले एडिटिंग के सॉफ्टवेयर भी नहीं रहिस, ना तो लैपटॉप रहिस, ना कुछ नहीं, वन टेक में रिकॉर्डिंग, पॉज कर करके, कोई सॉफ्टवेयर नहीं। पहले के नोकिया मोबाइल जो कि आया ना, बटन वाला मोबाइल, वो वाला। देखो, ये देखो, ये वीडियो सब देखना है तो मैं अपलोड कर दूँ। तो मतलब मोर लैपटॉप खराब हो गया पुराना वाला, जो कि ओकर हार्ड डिस्क मैं निकाल के नया में लगवाए हूँ, जो कि अभी मोर लैपटॉप में आ चुकिस हे, जो कि खो चुके रहिस 2-3 साल से, मोर सड़े हुए लैपटॉप में रहिस। आज मला भी दिखाएं, अच्छा लगी। और हमार बचपन, अब बताओ, यूट्यूब में डालो, आप मन बताओ, अगर अच्छा लागी तो एक एक करके ना, जो भी है ना मोर बचपन के वीडियो, जो कि एकदम छोटे टाइम से बनात हूँ वीडियो, मतलब सोचत होही ना कि ब्लॉगर अभी अभी बनिस हे करके। अरे हम जब यूट्यूब आए रहिस ना नया नया, 8 साल पहले, 5, 7, 8 साल, 10 साल पहले, तब से यूट्यूब के एप्लीकेशन नहीं रहिस, एंड्रॉयड के मोबाइल नहीं आत रहिस ना, तब से I am blogger. लेकिन जानत नहीं रहे ब्लॉग काला कथे, कैटेगरी भी नहीं रहिस होही हमर यूट्यूब में, बाकी बनात रहे। एमन ला भी हंसी आइस, मोला तो बहुत अच्छा लगता है पुराना। अब पता चलिस कब से हम एक्टर, लेकिन हमर ये एक्टिंग स्किल ला आदमी मन कदर नहीं करें, समझते हैं। हाँ, भले सब्सक्राइबर कम हे यूट्यूब में, लेकिन भाई तजुर्बा 10 साल के है। जब कोई यूट्यूब ला जानत नहीं होही और वीडियो, मतलब यूट्यूब से पहले ले बनात हूँ, मतलब जब ना, मतलब यूट्यूब चैनल, मतलब youtube.com नहीं आए रहिस ना इंडिया में, शायद तब से मैं वीडियो बनात रहूँ। कैमरा रहिस और ऐसे टाइम पास में बनाऊँ। जो लगा हुआ रहे हो। कर, कर काम बुता ला, हमन चलनी अपलोड करे बर। चलो, तो फिलहाल अपलोड करबो, काबर कि ना परमिशन मिल गिस हे। पुराना वीडियो देखो, मोर विनय राठिया ब्लॉग्स में डाल देत हूँ, वहाँ जाके चेकआउट करो, बहुत सारा वीडियो है। ये दे डांस करत हे जीवना। जब लैपटॉप के ज़माना नहीं रहिस, यूट्यूब के ज़माना नहीं रहिस, एंड्रॉयड फ़ोन भी नहीं रहिस ना, तब के वीडियो सोच सकत हो, एकदम मज़ा आ जात रहिस देख के। अभी भी खुशी लागत देख के। बहुत सारा वीडियो है, एक वीडियो ला आज अपलोड कर देता हूँ, ये पता नहीं कब अपलोड होही, बाकी एक चलो ओला अपलोड कर देता हूँ मैं विनय राठिया ब्लॉग्स में, जाके देख लियो, जाके नीचे में भी लिंक नहीं आए, जाके देख लियो। तो चलो, ये रहा भुट्टा जो कि मिल चुकिस हे, अब एला बनाना हे, काबर कि हमन ला बनाना पड़ही, एमन खाना बनात हे और तबीयत भी खराब हे थोड़े से, तेकर ले। तो चलो, ये छिलना हो गिस हे, अब एला भूंजना हे यहाँ ठोड़ी में फूक फूक के। बाकी साइड का बोलथे पता नहीं, बाकी हमन कथन ठोड़ी। एला यहाँ रख दो, ओकर बाद में चलो खाना तो पकत हे, हमर भुट्टा ला भी भूंज लिया जाए। थोड़ी जाथे। भुट्टा भुने रहे ना, भुट्टा भुने। अरे, ये देखो, मस्त मस्त भुने हो, मस्त। आधा नहीं पक पाइस त का होत हे? फुटिस भी नहीं है कुछ। जब घर के मन नहीं सके ना भुट्टा भूंजे बर, त कम से कम खुद भूंजे खात हन। एमे भी त आपत्ति। आधा पका हुआ भुट्टा। खुद तो भूंज के दे नहीं सको, त कम से कम हमन ला भूंज के खान दो। का समझे है? केला। केला। हमर तो भुट्टा। देखो। कटिंग चढ़ाई है। सीरियसली। अगर अच्छी लगी तो वीडियो को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो और